समाजवादी पार्टी अउ आम आदमी पार्टी कति ले आरोप लगाए गए हे कि राम मंदिर बर जमीन खरीदी के नाम म करोड़ों रुपए के घोटाला हुए हे। रविवार के होए एक खुलासा के बाद आरोप प्रत्यारोप के दौर जारी हे। उत्तर प्रदेश के सियासत म एला लेके उबाल आ गए हे। बता दिन कि उत्तर प्रदेश म अगले बछर होवइया विधानसभा चुनाव के पहिली अयोध्या म बनत राम मंदिर विवाद के घेरा म आ चुके हे। समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी कति ले आरोप लगाए गए हे कि राम मंदिर बर जमीन खरीदी के नाम म करोड़ों रुपया के घोटाला हो गए हे। रविवार के एक खुलासा के बाद आरोप प्रत्यारोप के दौर जारी हे। उत्तर प्रदेश के सियासत म उबाल आ गए हे। बता दन कि पाछू साल अयोध्या म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भगवान राम के भव्य मंदिर के निर्माण बर भूमि पूजन म हिस्सा ले रहिस हे। जम्मो तैयारी हो गए हे, लगातार काम भी चलत हे। अब सिर्फ इंतजार एक भव्य राम मंदिर बने के हे। लेकिन यही बीच जेन ट्रस्ट ऊपर मंदिर बनाए के जिम्मेदारी हे, ओकर ऊपर भ्रष्टाचार के आरोप लग गए हे। बता दिन कि जमीन खरीदी ला लेके भ्रष्टाचार के आरोप लगे हे। आरोप के मुताबिक मानिन तो 2 करोड़ के जमीन ला ट्रस्ट ह 18.5 करोड़ म खरीदे हे। पहली जमीन के कीमत 2 करोड़ रुपया रहिस, लेकिन महज 10 मिनट के बाद डील पक्का होत होत जमीन के कीमत 18.5 करोड़ रुपया हो गए। 10 मिनट के अंतराल म जमीन के कीमत 16.5 करोड़ रुपए बाढ़ गए, यानी प्रति सेकंड 5.5 लाख रुपए महंगा होत गइस जमीन। अउ 10 मिनट के अंतर म कीमत म नौ गुना के इजाफा होए। अही साल 18 मार्च के वो जमीन के दोनों के डील होए रहिस हे। दोनों डील म महज 10 मिनट के फर्क रहिस। सबसे बड़े बात कि दोनों डील के दोनों गवाह कॉमन हे। ओमा से एक अनिल मिश्रा हे, जेन राम जन्मभूमि ट्रस्ट के सदस्य हे, अउ दूसर नाम हे अयोध्या के मेयर ऋषिकेश उपाध्याय के। हालांकि ऋषिकेश उपाध्याय भ्रष्टाचार के कोनो भी आरोप से साफ-साफ इनकार करत हे। आम आदमी पार्टी के सांसद संजय सिंह त जमीन के खरीदी म भ्रष्टाचार के आरोप लगात सीबीआई जांच तक के मांग कर दिए हे। बता दिन कि अयोध्या म विवाद म आए जमीन ल लेके सियासत गरमा गए हे। लेकिन एमा केंद्र म तीन अहम किरदार हे। अगर देखे जाए तो तीन अहम किरदार एमा आघू आवत हे। जमीन के मालिकाना हक कुसुम पाठक के रहिस हे, जेन ह 2010-11 म जमीन के समझौता रवि मोहन तिवारी अउ सुल्तान अंसारी से कर ले रहिस हे। समझौता कागजी तौर पर करीब 10 साल बाद, यानी ए साल 18 मार्च के फाइनल होइस। कुसुम पाठक ह 2 करोड़ म रवि मोहन तिवारी अउ सुल्तान अंसारी ला जमीन ला बेच दिए रहिस हे। 18 मार्च के रवि मोहन तिवारी अउ सुल्तान अंसारी ह 2 करोड़ रुपया वाला जमीन ला श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट ला बेच दिस अउ कीमत लीस 18.5 करोड़। अब यही डील ला लेके विवाद के अध्याय शुरू हो गए हे, जेमा जमीन के विवाद हे, ओकर एरिया लगभग 12,080 वर्ग मीटर हवय। राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र म पड़इया ए जमीन ऊपर जन्मभूमि के कुछ मंदिर बनाए जाए के योजना रहिस हे, लेकिन सियासी सवाल से उपजे विवाद फिलहाल थमत नइ दिखत हे। तो बता दिन, राम जन्मभूमि पर जो जमीन खरीदे गए रहिस हे, तेमा विवाद के स्थिति उत्पन्न हो गए हे। समाजवादी पार्टी अउ आम आदमी पार्टी भ्रष्टाचार के आरोप लगात हे।